नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेम। रुआ सबके बता दी कि बहुत बढ़िया अपडेट लेके आयल बनी कि बहुत बड़ा ब्लास्ट गाना रिलीज भइल बा नीलकमल सिंह और अंतरा सिंह प्रियंका जी के एंगल म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल से। तो रुआ सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। एल्बम के नाम बा कल्ला नाग, नीलकमल सिंह और अंतरा सिंह प्रियंका। पूरा भोजपुरी के बहुत बड़ा ब्लास्ट गाना बा। तो वह सब ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद बनौले रही। भाई नीलकमल सिंह के गाना सुन के कुछ अलग ही अजीब तरीका से लागेला, तो कुछ अलग ही अजीब तरीका से भी गाना के शूट कल गई बा। तो वह सब गाना के सुनी कल्ला नाग, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। और वह सबके बता दी कि म्यूजिक के दिले बनी आर्या शर्मा जी और ये गाना के लिखले बनी आशुतोष तिवारी जी। पूरा एल्बम खतरनाक बा और पहला बार एंगल म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल गई बा। कल्ला नाग अंतरा सिंह प्रियंका और नीलकमल सिंह जी के आवाज़ में। तो वह सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। और हमारे वीडियो देखा तनी पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल से, तो एक के सब्सक्राइब जरूर करब और ये वीडियो के ढेर सारा शेयर करब।